हम तान्या झा गोड़ छू के गोड़ लागत तनी। खुश रहा, आबाद रहा, सादा सुहागिन रहा। लेकिन एगो बात बतावा, तू हमनी के बलात्कार काहे करत रू? क्या बोला तूने? ना ना, हमार मतलब हो कि भोजपुरी के तू काहे बलात्कार करत रू? ना तो देखी लोग जरा। के बेटा 3 दिन से लेता। एकर बहिन जो कितना बड़ जोगाड़ बा हो कि 3 दिन से लेता तो वो बेहोश ना भइल। ये बड़ी अच्छी बात कही आप। कावना बाराही के टॉनिक पियला जी इतना एनर्जी बा? गुड क्वेश्चन। कुछ हमनियों के दे, कितना में मिली? ऊपर का बाटे 10 के, नीचे का बाटे 20 के। साला इतना सस्ता तो केहू के भरोसा भी ना हो सकला कि इतना सस्ता मिली। बात तो सही है। तो बताई लोगन, 1 बोतल पानी आ 1 गिलास गन्ना के जूस पियला से अच्छा न बा कि भौजी के चूस ली? ना तो कहीं कहियन की मोर भतरा कतनो ठोकेला तो बोना लइका होखेला। हतरा कतनो ठोकेला तो बोना लइका होखेला। जरूर कुछ गड़बड़ हो सके। क्या बात कर रहे हैं? हाँ, गड़बड़ ई हो सकेला भतार के बल्ब फ्यूज हो गल होई आ ना तो तहरा इंजन के गरम सूता जल गेल होई। तोरी के बहिन चो, अब समझ में आइल हो कि लइका काहे ना होखेला। अरे ना समझनी तो ध्यान से सुनी। समझ रहे हो? अब तो समझ गई ना लोग, गलत टंकी में मोबिल डाली तो लइका कहाँ से होई? भाला सोहनी हमर बुरे के हाला हो गए। यही से नु कहे नी कि पतिवार्ता बन लोग आ भातार पर रह, लेकिन ना रहा नहीं जाता। मन रखनी भइल बाड़ी, भातार के पीछे देतारी आ देवर के आगे देतारी। ऊपर वाला भी ऊपर से देखता होगा तो उसे शर्म आती होगी। तो अब का होई? हाला होई ना, अब समेटा। यही नहीं, अभी और सुनिए। अरे भोसड़ापुर के नगरी के नंद कुमार, ई कौन भाला है कि अपना जोगाड़े के सब जगह छीट दी? सही पकड़े हैं। यही से नु बाबुआ पगलाइल रहल हो। देखी लोग, अब का करे के बा ना करे के बा रउआ लोग सोची। हम तो अब जातानी भाई, कि जाए से पहले एगो बात कह देतानी, नीचे लाइक शेयर कमेंट कर दिया। वीडियो देख लेवेला लोग आ सब्सक्राइब ना करेला तो मजा ना आवेला। जे तर तोहनी के मजा लेता रह लोग, वही तरह हमरो के मजा दो ना। सब्सक्राइब करके फ्री में सब्सक्राइब होला, पैसा ना लागी। मिला तनी। बाय बाय, टेक केयर।